नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त कंदकोट मां खबर ॾींदाऊं। कंदकोट में सिंध हुकूमत पारां स्कूलनि खे बंदि रखण वारे फ़ैसिले ख़िलाफ़ समेन शहरनि स्कूली शागिर्दनि पेटे अलिफ ऐं मुख़्तलिफ़ सियासी कारकुननि पारां हथनि में प्ले कार्ड खणी गुलाम मुस्तफ़ा मीरानी, नसरुल्लाह चन्ना, सजाद बिरोई, इब्राहिम काकी, सदरदीन मराठो ऐं ॿियनि जी अॻवानी में प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिं में शामिल अॻवाननि ऐं शहरनि स्कूली शागिर्दनि तइलीमी इदारा खोलण लाइ सिंध हुकूमत खां तइलीमी इदारा खोलण जो मुतालबो कयो। अॻवाननि चयो त सिंध हुकूमत कोरोना जी आड़ में ॿारनि जी तइलीम खे तबाह करे रही आहे ऐं सिंध हुकूमत खे घुर्जे त अवाम जे मुतालबे खे क़बूल करे बंदि थियल स्कूलनि खे फौरी तौर खोलण जो ऐलान करे। जॾहिं सिंध हुकूमत अवाम जे मुतालबे ते अमल न कयो त सॼी सिंध में एहतिजाजी सिलसिलो तेज कयो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।